साहब, मैं तो आपके धोरै बहुत रह्या सूं, आपका खूब काम भी करया सै घर का। आप इतने बड़े नेता बन गए, इब तो मन्नै भी कोई नौकरी दिवा दो। ठीक सै भाई, तू मेरा सेक्रेटरी बन जा, 1 लाख रुपया महीना मिलेगा तन्नै। ना जी ना, मन्नै इतनी बड़ी नौकरी की जरूरत कोन्या, मन्नै तो आप कोई छोटी सी नौकरी दिवा दो। तो न्यू कर, तू मेरी गेल्यां चाल, मैं तन्नै पार्टी का मैनेजर बना द्यूं सूं, 75,000 रुपये महीना मिल्या करेंगे। साहब, ये तो बहुत घणे सैं, मन्नै तो कोई 10-20 हजार तक की नौकरी दिवा दो, जिसमें मेरा गुजारा हो जा। 10-20 हजार रुपया की नौकरी चाहिए तन्नै? हाँ साहब। यार, यो काम तो घणा मुश्किल सै। इसकी खातर तो तकड़ी पढ़ाई चाहिए, जिसनै दिन रात एक कर रख्या हो, और बहुत ऊंची डिग्री चाहिए, जब जाके या 10-20 हजार रुपया की नौकरी हाथ लाग सकै सै। ठीक सै साहब, मैं तो चालूं, ये मास्टर जी आए सैं आप धोरै, कोई काम होगा आप तै। नेताजी राम राम। आओ मास्टर जी, कैसे आणा होया? नेताजी, जो आपका लड़का सै ना? हाँ सै, किते रिश्ते की बात चाल रही सै के? ना नेताजी, थारे लड़के का तो रिश्ता होया ना होया बराबर सै। मैं तै न्यू बताण आया सूं, आपका लड़का परीक्षा में फेल हो गया। मास्टर जी, आपनै भी या बात इस ढाळा बताई सै, जणा तो किसे जज नै फैसला सुणाया हो। अच्छा, न्यू बता के पूरी क्लास में सिर्फ मेरा ही छोरा फेल होया सै? ना जी, 70 बाळकां में तै 60 फेल होए सैं। अरे कोए सै के आड़ै? रामू, श्यामू, चामू, अरे लाडू ल्याइयो लाडू, आज तो जी सा आ गया, जी सा। नेताजी, मेरे एक बात समझ में नहीं आई, आपका छोरा तो फेल हो रहा सै और आप लाडू बांटण लाग रहे सो। मास्टर जी, आप भी बावली तरेड़ रह गए। 70 छोर्यां में तै 60 फेल होए सैं। बहुमत तो मेरे छोरे ही गेल्या सै नै। नेताजी की जय हो, नेताजी की जय हो, नेताजी की जय हो। खिसक ले प्यारे, आड़ै तो रैली सी आगी। आओ, आओ, बैठो, बैठो। और सब ठीक सो? ठीक सां जी, अपणे खेतां में काम करके गुजारा कर रहे सां। या तो बहुत अच्छी बात। और के थामे संसद भवन में काम करोगे? अपणे खेत ए बढ़िया हो सैं। अच्छा बताओ, ये थारे पैर खेत में इतने गंदे क्यों हो जा सैं? सारा फर्श गंदा कर दिया, हटके पोछा मरवाणा पड़ेगा। के बतावां नेताजी, खेतां में आच्छी भूंडी माटी, आली सूखी पायां के लागे जा सै, ज्यां तै म्हारे पैर गंदे हो जा सै। अच्छा, अच्छा, या बात सै। तम चिंता मत करो, इबके म्हारी सरकार आण दो, फेर थारे सारे खेतां में टैल बिछवा दूंगा, टैल। ले बा नेता देखे इस तै तळाई तळाई, न्यू कह रहा सै, थारे खेतां में टाइल बिछवा दूंगा। टाइल बिछे पाछे उड़ै फिर के हम बैंगण बोवांगे? कुछ कह रहे सो के तम? ना साहब, हम तो आपके दिमाग की बड़ाई कर रहे थे। दिमाग के, कति कंप्यूटर ले रहे सो। हाँ, फिर तो ठीक सै। साहब, यो टाइलों का काम तो पाछे भी हो जाएगा, इसतै पहले एक समस्या और भारी सै। बताओ, इसी के समस्या सै? बिजली की, पाणी की, मन्नै भी तो बेरा लागै। साहब, गाम में बिजली पाणी तो फुल सै, पर एक भी शमशान घाट कोन्या। के बेरा आपनै जरूरत पड़ ज्या। ठीक सै, इबके हमनै आच्छी जम के वोट दे द्यो। जे म्हारी सरकार आगी ना, तो घर घर में शमशान घाट बणवा द्यांगे। अरे, यो नेता कुहावै सै अपणे आप नै, यो तो निरा ए जनावर सै। कदे खेतां में टाइल की बात करै सै, कदे घर घर में शमशान बनाणे की बात करै सै। चालो, क्यूं टेम खराब कर रहे सो आड़ै, चलो, चलो। चलो, चलो, चलो। देख्या ना इसा नेता। हाँ, और खामखा, चलो। भाई, कोई और समस्या हो तो फेर आ जियो। सुणो सो के मेरे मंत्री जी? हाँ बोल, के कहवै थी? मैं न्यू कहूँ थी, जै तू इबके इलेक्शन में जीत गया तो के करेगा? तन्नै जीतण की लाग री सै, मन्नै न्यू चिंता हो री, जे मैं इबकै हार गया तो के करूँगा? अमरूद बेच लिए। तू तो सारी हाण भुंडी सोची जाया कर। अच्छा नू बता, इन नेताओं के कपड़्यां का रंग सफेद क्यों होया करै? भागवान, तू समझी कोन्या, जे किसे दूसरी पार्टी में अपणे फायदे खातर जे किसे नै बड़ना पड़ ज्या, तो दूसरी ड्रेस कोन्या सिमाणी पड़ै, या ए दौड़ेगी। नेताजी, नेताजी, जयराम जी की। जयराम जी की भाई, आजा बैठ जा, क्यों सांस चढ़ रहे सै? नेताजी, आपनै बैठण की लाग री है, अपणी चारों तरफ तै सीमा घेर राखी सै। किसनै घेर राखी सै? इसी किसकी हिम्मत होगी? नेताजी, आप ना तो न्यूज पढ़ते अर ना टीवी देखते, दुश्मन अपणी सीमा पे गोलीबारी करण लाग रहे सैं। तो देर मत ना लाओ, जाकै अपणी सीमा तै कह दो, कुछ दिन घर तै बाहर नहीं लिकड़ेगी। साले आप चले जाएंगे ढूंढ ढांढ के उल्टे। हैं? हाँ।